बस सारे भाण भाइयां ने राम राम। और भाई, बहू बेटियां ने आशीर्वाद। बच्चों, बहुत बहुत प्यार बेटे। और अच्छे अच्छे संस्कार लेते रहो बेटे। और इतने दब कर भी मत रहो, जैसे मैं आज एक बात बताऊंगी। भाई, किसी के घर में कोई झगड़ा है, झगड़ा भी के बिना बात का। अब कोई भी मैं हूँ, कोई भी सास है, सास बहू की या तो एक प्रकृति में लिखी हुई है भाई, रोले होते रहा करें। पर ये सास का हक नहीं बनता अक उस बहू को इस टाइप की बात करे जिससे उसका ठेस पहुँचे। दहेज लेने देने के ऊपर, भाई, किसी के बच्चे लेट हो जा, अपने बच्चे में भी कमी हो सके है, भाई, बहुओं पर क्यों नाम धरया जा है उस चीज़ का, अक इसके बच्चे नहीं होते, इसके बच्चे नहीं होते, ये गलत बात है, म्हारी ये गलत बात है। तो अब वा जो बेटे कै ब्याही आई है, वा, उसका भी इतना ही हक है घर में। माँ बाप अपनी जगह है, वा अपनी जगह है। इब वा उस लड़के ने बतावे, वो अपनी माँ ने नहीं कह सकता। तो ये मैं बताऊँ हूँ अपने साथ की भाणां ने। असल तो आजकल कोई सीधा ही है, कोई इस तरह की को बात करेगा। और किते होई है, जब तो मैं बता रही हूँ बे, हो जाए हैं किते किते। तो ये बात नहीं कहनी है किसे ने भी बे, अक ये लेन देन पे, ये सबसे घटिया बात है। जब अपने घर में बहू आ गई तो समझ लो, वा जो ल्या री है, वो सब कुछ है। कोई भी अपनी बेटी की हानि नहीं करता है माँ बाप। दूसरी बात बे, कितने दिन वो नहीं बोलेगी अगर उसने कुछ कुछ कहे जाएंगे तो हम। ये मैं अपनी सच्ची बता रही हूँ आप लोगों को, ये बात सच। सिर्फ मैं उस बेटे को कह रही हूँ अपने को, जिसकै वा बेटी ब्याही आ रही है। जब वा तेरे ती ये दो बात कह रही है, तो बेटा, तन्ने अपनी माँ तै कहना चाहिए कि माँ, तू ये बात क्यों कह रही है? देखो, ये कहना चाहिए। और वो काली माने, तो माने रहने दे। किस बात पे? अगर बहू हर तरीके से घर में ठीक है और उसको गलत बात कही जा रही है, वो बर्दाश्त करण की बात नहीं है। अगर बहू ही नहीं टक रही, ऊट पटांग और सब कुछ है, फिर बात दूसरी है। तो अब ये जिस पर मैं ये बात बता रही, ये वही है कि भाई, बहू को जो ये बात कही जा रही है, फिर वो अपनी माँ ने कहे बेचारा, ना अपनी बहू ने कहे, माँ ने तो बोल नहीं सकता इतना। वैसा बच्चा है वो, पर फंस गया बालक, फंस रहा है भाई। इब सुन लो, पर माँ की जो बात है वो गलत तो है, तो गलत है, चाहे हम कोई भी है, ऐसी ऐसी बातें नहीं बोलनी चाहिए। वो अपनी माँ ने, वो अपनी बहू ने समझाने लग रहा है फिर भी। सुनो बे, इसा जुलम क्यों करा करे रे मेरी माँ गेल्या, क्यों लड़ा करे? इसा जुलम क्यों करा करे रे मेरी माँ गेल्या, क्यों लड़ा करे? घणी गई रे इसकी थोड़ी रहगी, सदा माणस के जिया करे। घणी गई रे की थोड़ी रहगी, सदा माणस के जिया करे। तेरी माँ ताऊ देखे रोज लड़े सै, ओ वा गाल रांड की ओ दिया करे। तेरी माँ ताऊ देखे रोज लड़े सै, वा काल भाइयां की हो दिया करे। जितने दिन की रे मेरी जिंदगानी, कोसे तरके मरा करे। जितने दिन की रे सै जिंदगानी, कहेत के कोई मरा करे। इसा जुल्म क्यों करया करे रे तू, मेरी माँ गेल्या रे क्यों लड़ा करे। घणी गई रे ऊकी थोड़ी रे, रीस तै माणस के जिया करे। तेरी माता ओ देखे रोज लड़े सै, मन्नै बांझ वा कह्या करे। तेरी माता ओ देखे रोज लड़े सै, वा गाल बांझ की हो दिया करे। जिसके कर्म में बालक बावले, कहेत बांझ के रे होया करे। जिसके कर्म में औलाद बावली, बांझ कहेत के होया करे। इसे जुल्म क्यों करा करे रे, मेरी माँ गेल्या रे क्यों लड़ा करे। घणी गई रे ऊकी थोड़ी रे, रीस तै माणस के रे जिया करे। तेरी माता ओ देखे रोज लड़े सै, तेरी माता ओ देखे रोज लड़े सै। तू पीहर तै क्यों ल्याया करे? तेरी माता ओ देखे रोज लड़े सै, मन्नै पीहर तै क्यों ल्याया करे? जिसके रूस जा राम बावली रे, जिसके रूस जा राम बावली रे, वो पीहर में रह्या करे। जिसके रूस जा राम बावली रे, वे पीहर में रह्या करे। इसा जुल्म क्यों, इसा जुल्म क्यों करया करे रे, मेरी माँ गेल्या रे क्यों लड़्या करे? घणी गई रे ऊकी थोड़ी रे, रीस तै माणस के रे जिया करे। दूध दही तै पाळ्या था रे मैं, मेरी माँ नै घणा दुख ठाया था। मेरे सिर पर बाप नहीं था, घणे दुखां तै पाळ्या था। हाथ जोड़ कर करूं बिनती रे, हाथ जोड़ कर करया तनै रे, मेरी मात मत ना लड़ा कर। इसा जुल्म क्यों करया कर रे, मेरी माँ गेल्या रे क्यों लड़ा कर। घणी गाई रे हूँ की थोड़ी रे री, सदा माणस के रे जिया कर। मेरी माँ गेल्या रे क्यों लड़ा कर। बे राम राम सारी भाणां नै और बहू बेटियां नै आशीर्वाद। ये बेटे कदे तो आदमी का क्या है, घर घर की कहानी होती है और किसी में ज़्यादा कमी हो जाती है, पर हमारे आली उम्र की औरतों को कभी भी शोभा नहीं देती ये बात। हाँ, गलत है बहुत, बेशक धमकाओ, कुछ भी कहो, फिर जो बच्चा पीहर से कमज़ोर है और भाई अपने घर में कमाओ खाओ, उड़े उड़ो पर, बस ये हमारा फ़र्ज बनता है। वो बच्चा फिर गलत हो ही नहीं सकता कभी भी। उसके 24 घंटे पीछे पड़े रहने की गलत बात है भाई, गलत है। और बेटे ने भी कहना चाहिए माँ को भाई, ये कोई पाप नहीं है।